गामां के मजाक देखण आळां नै सारयां नै री राम राम। बेबे, आज तेरे ते ईशवंती, हाँ। तन्नै गीत इसा गाया वो भजन, हाँ। अर उस्से बरगा दुख एक और सुणाऊं। हाँ। एक जणी का बहुत साल में बेटा होया था। अच्छा जी। अर एक बेटा होके नै फेर होए नहीं। हाँ। बेबे, होया ना जब इतनी खुशी मनाई अर वे जसोटण करया, बेबे सारी रिश्तेदारी बुलाई। हाँ। अर वे बांडण का कोई ओड़ नहीं, साहूकार घर था, खूब बांड्या। अर बेबे फेर थोड़े ही दिन पाछे बेबे बाबू गुजर गया। अच्छा जी। रह गए बेबे माँ बेटा। हाँ। तो बेबे माँ बेटा रह गए, तो बेबे के करें, वाहे बात सै, वे के बस की बात सै। हाँ। तो वे थोड़े दिन में मान ले ज्यूकर भूल पड़ी वे बाबू की। हाँ। 6 माह पाछे वे रिश्ते आळे आगे, गाभरू हो गया था। अच्छा। तो वे गाभरू हो गया था, रिश्ते आळे आगे बेबे। हाँ। रिश्ता ले लिया। अच्छा। रिश्ता ले लिया, तो बेबे बहू आगी। हाँ। बहू आगी वे थोड़ी सी आजकल आळी। हाँ, ठीक। हाँ, आजकल आळी अच्छी भी बहुत सै। अच्छी भी सै बेबे, सारा मेल सै। ईब मैं न्यू कह दूं, तड़के मन मान न्यू कह जाए, बतेरी तू सरावै थी। हाँ। तो बेबे ज्यूकर म्हारै सै, थारै सै। और? तो बेबे इन आजकल नै देखे बहू ठीक सै। और के बेबे? अर वे थारी भी ठीक सै, सरा दिया करो बहुआं नै, चाहे वे गलत भी हो, माड़ा मोर्चा डट्या रहेगा। अर तो बेबे वा बोली, बोल्या बेबे, सासू बहू खूब ठीक रहवैं। अच्छा। अर बेबे, वा बहू सै अपणा आदमी गेल्यां 1 मिनट भी ना खटावै। दिक्कत सै। वो अपणा पति गेल तो खटाणी चाहिए। और? तो वा न्यू कहंदी, आई बेटी, थारी 1 मिनट भी ना खटा होंदा। हाँ। अर के बात सै? अच्छा। न्यू बोली, इतना काम मिलना सै। हाँ। लड़ाया होया सै। हाँ। तो ये वा बेबे के पर बसावै है, जब छोरा बहू का ना मेल मिलै। सही बात सै। तो बेबे के करया, वो न्यू बोल्या, माया मन्नै टक्कण ना दे। अर मैं तो जाऊंगा। न्यू बोली, ना रे बेटा, जाइए ना, हाँ, मन्नै तो बहुत दिन में दिख्या था। और? न्यू बोल्या, अरे माँ, सारी हाण 16 माथा बोल दी, नहीं तो के घर में रहना सै। हाँ। ए बेबे, वो तो बाबा ही न्यू बन गया। हाँ, माँ मन्नै कोनी टिकण दे या काढेगी। हाँ, हाँ। अर तो बेबे उसके मान ले ज्यूकर चल्या गया बेबे। चल्या गया तो बेरा नहीं लाग्या, बेटो है भी माँ मर न सारा कोनी पाया, बेरा नहीं लाग्या। अर तो बेबे ये जिसा स्वभाव के बदल्या जाया करै। ना। वो बेटा तो लिकड़ गया, वा सासू अच्छी लाग्गै ना। हाँ बेबे, उसकी तो आदत थी। हाँ, तो बेबे वा रोज उस ताईं कहवै के बोल्या, न्यू करै है तू, बुहारी का मिलना काढ दी, कासण का मिलना मांज दी, बेबे किमे न किमे उसकै ताने मारे जा। हाँ। अर बेबे फेर वा एक पड़ोसण धोरै जावै। अच्छा। न्यू कहवै, अक बोल्या, म्हारै आळी तो भी बूढ़ी जमा किसी है नी, बेसुरी सै, जमा बेसुरी सै, मन्नै तो अच्छी नी लगदी। बोल्या, छोड़्या किते? हाँ। न्यू बोली, कित छोड़ूं? हाँ। आड़ै गाम में टिकण दे हैं, बदनामी कर देंगे। न्यू बोली, 2-4 महीने मीठी मीठी बोल ले, हाँ। अर मीठी मीठी न्यू दिखा दे, एक सासू बहुत प्यारी सै। और अर बोल्या, काट रहे किते हो? अर तो बेबे उसकै तो पट बैठगी। और सीख तो पत्थर ना पड़ दे। देखी इतनी अणमाछी सै काले जमाना में। हाँ, हाँ। अर भुंडी 1 मिनट में सीख जाएगी बात है। अर तो वे उसकै तो पट बैठी, वा तो माँ जी, माँ जी, माँ जी, माँ जी। अर वा सासू न्यू करी, आई माँ तो बहू ये बाळक थी जब, ज्यां तै ये सोधी में आई है। लाए बेचारे के मन के में तो पात ये है ना, माँ, माँ जी रोटी खा लो ना। हाँ। माँ जी न्यू कर लेने, 2-4 महीने हो गए, वे खूब बढ़िया मीठी बोले। हाँ। अर वे लुगाइयां आगे बैठे, धोरै बैठे जाओ, आवे न्यू कहे, वे, मैं तो तीर्थ करवा के आऊंगी, मेरी सासू नै ले जाएंगे गेल्यां। अर करा के, मैं तो मेरी सासू नै, मन्नै तो सोधी ना थी, लड़ पड़ दी, मैं तो सारे पाप उतर जाएंगे, हम तो नहाण जावांगे, हाँ। हम तो नहाण जावांगे। वो लुगाई बोली, हम भी चालांगे। हाँ। न्यू बोली, ना, मैं लारै गेल्यां कोन्या चालूं। बोल्या, हम तो कई तीर्थ करके आवांगे। न्यू बोली, बेबे, हम तो कई तो जावां कोन्या, द्वार पर जांदी हो तो हम चाल पड़ां। हाँ। न्यू बोली, ना, हम तो कई तीर्थ नुहा के ल्यावांगे। हाँ। बेबे लेगी। अच्छा। अच्छा, बढ़िया सुक्का हलवा अर सारा सौदा घाल लिया बेबे। अर देख बेबे, द्वार में नुहाई। हाँ। अर कड़ मसळी। अच्छा। जमा न्यू बढ़िया धर्मशाला में सोए। अर वे खूब सेवा करी। फेर बेबे रकी केस पे लेगी। अच्छा। सारा सौदे मंदिर दिखाए सारे खूब। हाँ। जमा ए वा भी अपणे मन में न्यू करै वा बुढ़िया के, ओहो, मेरी बहू बरगी तो बहू है नी। फिर बोली, माँ ले आड़े तो देख लिया दोनों जगह। हाँ। इब चालांगे आपां और किते दिखा के ल्यावां। न्यू बोली, बेटी दिखा ल्या, आगे तो मेरे गोडे चालने नहीं, काम करे नहीं। ठीक है। इब तो मैं हांड के देख लूंगी, बहुत बढ़िया दिखाया बे तन्ने तै। बेबे उड़े तै कहे, मेरा नाम याद कोन्या बेबे, कौन सा शहर था दूर। हाँ। वा रेल खड़ी थी। अच्छा। अर तब बेबे न्यू सोची, ल्या इस बुढ़िया ने तो इसमें बैठा दे। हाँ। अर तो वा बोली, "ए माँ," बोले, "इस रेल में बैठ ले।" हाँ। अर वे वा हो रही थी चालण। अच्छा। तो वा बोली, "माँ, मैं टिकट लिया हूँ। हाँ। अर जै या रेल चाल भी पड़े ना, तो मैं भाजदी पछले गड्डा में चढ़ जाऊंगी। हाँ, तू बैठी रहिए। अर तू बैठी रहिए, तू न्यू मत डरिए, मेरी बहू ना आई, अर काहे कदे किते रह गई हो, फिर हंदड़े या रेल राह में डटेंगी, उड़े ना उतरिए किते भी।" हाँ। और या फिर डटेगी उड़े, मतलब, 2-3 घंटे। अच्छा। उड़े तू उतर के ना, और वो सीट सी पा कर न बैठी, उड़े बैठ जिए, मैं आप टोह लूँ। अच्छा। न्यू बोली, बेटी, ठीक सै तो। जा लिया भाज के। अच्छा। और बे खाणा खूणा अच्छा बांध रख्या बुढ़िया का, न्यू तो रात का और। अर तब उतर गई। उतर गई तो रेल ने तो चालणा था ये। चालणा ही था। अरे, वा तो कोनी आई। ये झांकी में कहीं दिखाए, वा तो कोनी आई। हाँ। ये वा तो कोनी आई, इतना में बेबे वा रेल लिकड़ गई। हाँ। अक चढ़ ली होगी पछले गड्डा में। हाँ, कहवै। तो लुगाई बोली, चढ़ ली होगी, वा कहवै थी तो बहू होशियार सै, चढ़ ले ही। क्यों सोच कर, एक वो छोरा बैठा, एक बुढ़िया बैठी। अच्छा। तो बोले, "ए ताई," बतलाई गए, बोले गए, सारा हाल चाल पूछा। तो बोले, "ए ताई, चढ़ लेंगे, तू या रेल उड़े जाओगी ना, उड़े डटण का, मेरा शहर याद कोन्या। अक उड़े या कई घंटा डटेगी, या उल्टी आओगी तड़का फिर।" अच्छा। बोला, "तू उड़े बैठ जे तो।" हाँ। न्यू बोली, "ठीक सै।" न्यू बोला, बतलाए फिर न्यू बोले, "ताई, लोट जाओ।" अच्छा। मैं उस सीट पर डगर जाऊंगा, मेरी माँ इस पर लोट जाएगी, तू इस पर लोट जा, सो जाओ। अच्छा। बोला, बेबे, वो दोनों सोएगी। हाँ। अर वे उनका तो आराम आ गया स्टेशन। हाँ, अच्छा। बोले, "आई मैं जगह मेरी ताई रे, क्यों इतनी तो उड़े जाणा, कौन सा नहीं उतरना, हाँ, छोड़ दे, छोड़ दे बेटा।" अर वे वो तो उतर गए। हाँ। उतर के तो वे वा तो सुती रही बूढ़ी। अच्छा। हाँ, हांड फिर रही थी, अच्छी है रही थी। हाँ। तो वे इब जड़ै वा जाणी थी ना, एक रात एक दिन चल लिया। अच्छा। तो वे इब वा डट गई, वे उड़े जाके ना। खाली होगी, तो वे उड़े पुलिस के गड्डा में बेरा नी के देख दिया हांडे थे। अच्छा। तो वे वो बोले, "ताई, हाँ, बूढ़ी सुती। सब उतर लिए, तो क्यों नहीं उतरी?" हाँ। अरे सुती है। हाँ। इसकी सफाई करवानी है रेल की। बोले, "उतर।" बोले, "अच्छा, ये सब गए, अरे, अरे, मेरी बहू तो टोगी होगी रे तळा मन्ने।" हाँ। ओहो। बोला, "कित थी तेरी बहू?" बोला, "मेरी बहू पछले गड्डा में थी। अर न्यू कहती, तळा उतर के बैठ जे, मैं तन्ने आप टोह लूंगी।" अच्छा। न्यू बोला, "फिर वा तो गई गई होगी टोह के, न्यू ज्ञान करे, तळा उतर ले।" हाँ। और ये आड़े सूते पड़े हैं सब। आड़े बैठ। हाँ, लुगाई भी सोवे हैं और वो भी सोवे, उड़े लोट जिए। हाँ। न्यू बोला, "ना रे भाई, फिर तो मैं पाऊँ कोन्या। हाँ। मैं तो आड़े ही बैठूंगी ना सीटा पर, फिर आ जाएगी।" अच्छा। तो वे 2 घंटे हो गए बुढ़िया ने बैठी ने। "ए ताई, सब सो गए, तू उड़े सो जा।" हाँ, लोट जा। और वो आवेगी ना तो आड़े रुक्के मार के पूछ लेगी तने। हाँ। अर तो न्यू बोली, "अच्छा रे दिन तो मन्ने भी आ भाई, लोट जा, मन्ने तो बहुत टाइम हो गया।" बेबे उड़ा बिछा के, वा ओढ़ण बिछाण का ले ही रही थी। हाँ। बेबे लोटी, उड़ा लुगाई लोट रही थी सब। अच्छा। तो बेबे दिन लिकड़ आया। इब सब कोई एक और डब्बा रेल आई, उसमें बैठ लिया, कोई आ लिया, फिर और आए, फिर और चालण लाग गए, उड़ा तवा कौन है? और? तो बेबे को बाबा हांडे बेबे और रुपये मांगदा। हाँ। तो बेबे माई रुपया दे दे, माई 5 रुपये दे दे, माई 10 रुपये दे दे। हाँ। कोई उसकी खाणा खवा दे, कोई पीसे दे दे, कोई चाय प्या दे, अपने स्टेशन पर का भी करे। तो बुढ़िया धोरे चल्या गया। अच्छा। न्यू बोल्या, "माई, 10 रुपये दे दे।" हाँ। और वा लखाई, न्यू बोली, "अरे, तू तो रणधीरनी है।" हाँ, आवाज आई पिछाण में। और तो बोली, "रे बेटा," चपट के न रोई। हाँ। न्यू बोली, "रे बेटा, मैं कै साल रोई रे तेरी मारी।" हाँ। अरे बेटा। तो आया नहीं। न्यू बोल्या, "माँ, न्यू बता पहले तो, मेरा छोरा को देखो रे।" अच्छा। न्यू बोली, "अरे बेटा, छोरा तो छोटा ही था जब तू लिकड़ आई, तो बड़ा ही हो गया होगा। बड़ा ही हो रहा सै तो।" और वो न्यू बोल्या, "माँ, नवा ल्या, मैं मेरी ताई धोरे रोटी खा लूंगा।" हाँ। और मेरी दादी ने नवा ल्या। वो तो अच्छा हो रहा है बेटा। वे सारी घर की बात पूछी। अच्छा। तो बेबे फेर है ना के बणी, न्यू बोल्या, "माँ," बोली, "बेटा, आड़े मैं आड़े रहवांगे, आड़े वा बहू टोहण आवेगी।" बोल्या, "माँ, इसी का मिलना है, बेरा पाटेगा तने।" न्यू बोली, "बेटा, तू ए बेसरा, सुधर गई थी वा तो।" हाँ। न्यू बोली, "माँ, तेरी आँख्यां में नूण मिर्च दे रख्या सै, मान जा मेरी। हाँ। इतनी कमल होंदी तो मैं बाबा क्यों बनूं रे? हाँ। मान जा।" न्यू बोली, बोल्या, "ना बेटा, या तो हो ही नहीं सकती।" न्यू बोल्या, "माँ, मान जा।" न्यू बोली, "भाई, फेर मैं इब के करूं भाई?" बोल्या, चाल उड़ै आश्रम है म्हारा। हाँ। उड़ै आश्रम में बोल्या साधु भी सै। हाँ। और बाबे भी सै, एक काना मतलब रोज सत्संग होवै है। और उड़ै मेरे धोरै रह लिए। अच्छा। इब कोन्या राखै, वा छोड़गी तो छोड़ेगी, तन्नै बैठाऊं, अक तन्नै घरां छोड़ के आऊं, खामखा मेरे गल में घालैगी। हाँ। ले गया बेबे, ले गया तो उसकी बेबे दूसरे देश में जा रही थी। अच्छा। उड़ै फोन कर दिया बेबे धोरै। हाँ। तो न्यू बोल्या, बेबे, माँ गेल्या न्यू न्यू करी उसनै, और तू उड़ै फोन करके न्यू ना बताइए अक माँ मेरे भाई गेल जा ली। उती तेरे धोरै वा फोन करै ना, तो माँ की बूझ लिए। अच्छा। और ना तो बात ना चला दिए उस आगे। हाँ। न्यू बोली, अरे जुल्म नहीं करगी रे? न्यू बोली, मैं तो जाए तो कोन्या भाई, उसकी कदे फोन नहीं करया मन्नै तो। हाँ। और ना मैं कदे पूछ्या करदी। ए भाई, माँ नै तो ठीक राखे, माँ की चिंता ना करिए, माँ आड़ै ठीक रहवै। इब वा जाए पाछै लुगाई बूझ जाएंगी बेबे। हाँ। आए तेरी सासू कित सै? छोड़ आई। न्यू बोली, मेरी मामी उड़ै उसकी भाभी। हाँ। नहाण आ रही थी। हाँ। वा न्यू बोली, अक हम ले जावांगे। बोले, मैं न्यू बोली, ना, मेरा न्यू आए का क्यों पास लग गया, थम ले जाओ, धर्म तो कोन होया। हाँ। न्यू बोली, ए बेटी, तन्नै नवा दी, धर्म तो सही। हाँ। बेटी, अरे, म्हारे गेल खंदा दे, घणे दिन हो गए। हाँ। बोले, बेबे गल में घलगी, मैं तो खंदा आया ही उसकै गेल्या। हाँ। ए ठीक सै बेबे, जा आ, डगर गी तो आ जाएगी की। बेबे, 3-4 महीने तो होणे थे, वो तो पूछेंगी। पूछेंगी। न्यू बोली, आए, आई तो कोन तेरी सासू? तू लिया भर नहीं इतने दिन होया करै। बेबे, वो एक दिन जाके ना अपणे घर तै उल्टी आगी। न्यू बोली, एक महीना और रखेगी। हाँ। पर बीमार हो रही है मेरी मामी, मेरी सासू की भाभी बीमार हो रही है। बे लुगाइयां का तो के बेदन लागी रह के, मतलब, चुप होया करें। ना। एक उनके गांव में थी। हाँ। और उस गाल में थी। अच्छा। वो बुआ का, वो जो बुढ़िया थी उसके गांव की। हाँ, अच्छा। उड़ै जाके एक दिन न्यू बोली, आए, तू थारे घरां फोन करके न्यू पूछ ले। हाँ, सही। हाँ, किसकी सासू उड़ै जा रही है की? हाँ। न्यू बोली, आए, उड़ै होगी और की। हाँ। न्यू बोली, कर ले ना फोन। लुगाइयां तो अटपट। हाँ। तो बेबे उसको फोन करवा दिया। वा बोली, आए माँ, अरे मेरी बुआ आ री सै के? हाँ। अक 3-4 महीने हो लिए बतावै हुआ तो। अच्छा। न्यू बोली, आए दिखी तो कोन्या वे गाल में। हाँ। और बोला, वे बूझ आऊं। न्यू बोली, अरे माँ कदे लड़ पड़े, कहीं का उड़ा लेके डगर जिए। अच्छा। और बोला, भेद काढ़ आ। हाँ। बेबे वा गई। न्यू बोली, आ जा बेबे, क्यूकर आण हो गया? हाँ। उसकी भाभी, बुढ़िया की भाभी का हुआ। आहो। न्यू बोली, ए बेबे, इसकी बुआ बावा आओगी के इब सी? हाँ। बोली, आए ना, मन्नै तो फोन फान नहीं करया है बेबे। अच्छा। न्यू बोली, ए म्हारी छोरी का थोड़ा सामान पहुंचाणा था। हाँ। और जा जाओ और नोटी दे दूं रे। हाँ। न्यू बोली, आए ना, बुलावांगे बेबे, कुआं कुआं कई भी नहीं होगी। हाँ। और तो न्यू बोली, अच्छा, चा चू पी ली बेबे, वा तो आएगी। हाँ। न्यू बोली, ए बेटी, आड़ै कोनी आ रही। न्यू बोली, यार माँ, डाकण बेरा नी कित छोड़ आई। देखा। बोले, बूझ लो कित छोड़ के आई सै। न्यू बोली, तो हाँ, तड़कै बूझूं। न्यू बोली, आए, वा के सै, तेरी सासू उड़ै जा रही सै के तू ही बकावै सै? हाँ। बोले, मन्नै तो न्यू सुणी सै। हाँ। अक उसकी नणंद हो गई। अच्छा। ए बेबे, वा तो बताणी याद ए ना रही। हाँ। वा तो मेरी नणंद लेगी बेबे दूसरा देश में। देखस। न्यू ना बेरा तेरा सारा भेद काढ़ राख्या सै। हाँ। हैं? और? और तो बेबे, इब उस छोरे नै मतलब एक गाम का मिल गया। अच्छा। उस गाम का आगे सारी बात बताई उसनै। अच्छा। न्यू बोल्या, भाई, मेरी माँ मेरे धोरै सै। हाँ। अर भाई, न्यू न्यू करी मेरी लुगाई नै। अर भाई, हम तो न्यू कहवां, मेरा छोरा सै, उस आगे ही सारी बात बता दियो। हाँ। अब तड़कै उसनै देख लेगा रांड नै। हाँ, अर उसनै भी रहण देगी के उसनै कितै बेचेगी? के तसल्ली के उसकी? के बेरा यो मालिक। हाँ। जाणेगा बेबे। अरे तो बेबे, इब इसे इसे काम हो रहे सै। तो काल आपां नै मतलब ब्लॉक भरया हो जब, हाँ। तो छोरा बच्चा का क्या हाल था? हाँ। तो बे यो राम किते बाढ़ ल्यावैगा, किते पहाड़ पड़ेंगे, किते बिजली पड़ेंगी, किते बादल पाटेंगे, तो और के करे? यो इतने भूंडे जुल्म हो रहे सै दुनिया में। और? कहणा सुणना तो परे बात हो रही सै। तो बेबे इसे इसे हाल हो रहे सै। हाँ। बेबे मीठी बोले जाइयो बहुआं नै, और कोई दवाई नहीं बेबे, के मैं को दिन रोटी खा लेंगे। राम राम बेबे। राम बेबे।